गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। सरणगमनं परिपुण्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। कठिनत्थपरिक्खारं वासं दानं उत्तमम्। दुन्निग्गहस्स लहुणो यत्थ कामनिपातिनो चित्तस्स दमथो साधु चित्तं दन्तं सुखावहम्। श्रद्धेय भिक्षु महासंघ, नेपाःया पूज्यपाद संघ उपनायक, बनेपा स्थित बोधिचर्या विहारया संस्थापक प्रमुख वसपोल बोधिसेन महास्थविर भन्ते, वथें तुं अनेबि महासंघया धर्मानुशासक गुणघोष महास्थविर भन्ते, अले थन उपस्थित अनेबि महासंघया उपाध्यक्ष सुमेध महास्थविर लगायत सकल महासंघया पदाधिकारी भन्तेपिं, कार्यकारिणी सदस्य भन्तेपिं, सकल उपस्थित भिक्षु श्रामणेरपिं, अनागारिका अय्यापिं, अले थुगु नेपाःया हे न्हापांगु भिक्षु तालिम केन्द्र कथं स्थापित संघाराम भिक्षु तालिम केन्द्र, संघाराम विहारय् उपस्थित जुयाच्वनादीपिं थौंया कठिन दाता परिवारपिं, थन मुनाच्वनादीपिं बिज्याःपिं सकल श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं, थौं झीपिं महान कठिनोत्सवया झ्वलय् थन सकलें सकलें मुनाच्वने धुन। मोहनी नखः सिधल। गुलिस्यां बहनी जुल जुइ, गुलिस्यां मोहनी जुल जुइ, गुलिस्यां दशैं क्वचाल जुइ, गुलिस्यां दशा जुयाः सिधल जुइ। वयां ल्यू कठिनोत्सव थुकथं न्ह्यात। थुकी दुने नं दथुइ थ्यंबलय् अय्‌धइगु स्वन्ति नखः वल। खिचा पुजा, क्वः पुजां सुरु जूगु यमपञ्चक, खिचा पुजा, लक्ष्मी पुजा, म्ह पुजा, अले गुलिस्यां म्हीगः, गुलिस्यां म्हिगः किजा पुजा। अले आः थन सुथय् थ्यंबलय् छलपोल छिकपिं गुलि गुलिस्यां छ्यनय् ह्याउँक ह्याउँक सिन। स्वां क्वकया वल धायेगु वा लक्ष्मी द्यः क्वकया वल धाल, तर थन ला लक्ष्मी द्यः ज्वना हे वःपिं जुइमाः। कठिनोत्सवय् सहभागी जुइत लक्ष्मी द्यः ज्वना हे वयेमाः। ज्वना हे वइपिं खः झीपिं। थुकथं हाकनं स्वन्ति नखः धुनेवं नं थुगु कठिनोत्सवय् झीपिं थौंनिसें हाकनं आः सकिमिला पुन्हि मवतले छन्ह्यः तक थुकथं हे झीपिं न्ह्याइपिं जुइ। कठिनोत्सव नेपाःया थेरवाद बुद्ध शासनिक ख्यलय् छगू तसकं हे बिस्कं हे महत्वं जाःगु, संघ गौरवं युक्त जुयाच्वंगु, धर्म गौरवं युक्त जुयाच्वंगु, भिक्षु संघ, श्रामणेरपिं, अझ अनागारिका अय्‌यापिं, अझ छलपोल छिकपिं दातापिं तकं सहभागी जुयाः थ्व उत्सव झीसं न्ह्याकाच्वना। थज्याःगु कथंयागु उत्सवं धर्मया समृद्धियात कःघायेगु, अले झी स्वयं थःथःपिनिगु नं समृद्धियात कःघाना न्ह्यनाच्वनेत थज्याःगु धर्म संस्कृति, धर्म गौरवं जाःगु सांस्कृतिक धरोहरयात झीसं कःघाना च्वनेगु थ्व उचित पलाः भाःपाः हे झीपिं न्ह्यनाच्वना। थुकथंयागु कठिन संस्कृति व परम्परायात भिक्षु महासंघं नं अझ गौरव, संघ गौरव कायम यायेगु कथंयागु कुतः नं जुयाच्वन। थ्व बांलाःगु सकारात्मक पलाः नं जुल। थुकथंयागु सकारात्मक पलाःयात निरन्तर रूपं न्ह्याकेगु निंतिं अझ धर्म गौरवयात कायम यायेगु, संघ गौरवयात कायम यायेगु गथे भिक्षु संघं पलाः न्ह्याकी, थुकथं थुकथं यायेबलय् उचित जुइ धइगु व मूल्य मान्यतायात न्ह्याकी, उकी छलपोल छिकपिं श्रद्धावन्त दातापिनिगु नं श्रद्धा व आस्थां भय् बियाः थ्व खः, थ्व यायेमाःगु खः धइगु व भावना आदान प्रदान कालबिल जुयाः न्ह्याइबलय् अझ सुनमाथि सुगन्ध कथं न्ह्याइ। थन जिं छलपोल छिकपिन्त सुरुवातय् छपु गाथा कठिनत्थ परिक्खारं वासदानं उत्तमं धकाः गुगु गाथात्मक छगू सन्देशमूलक गु कठिनोत्सव लिसे स्वापू दुगु गाथा थन न्ह्यब्वया। थ्व गाथा गुगु दीघनिकाय अट्ठकथा, गुगु संख्या धम्म सूत्र, उकी उल्लेखित गाथा जुयाच्वन। थ्व गाथां कनाच्वंगु सन्देश, उपदेश कथं कठिन दान बुद्ध शासनय् छगू महत्त्वपूर्ण दान खः। च्यागू अष्टमहाकुशल दान धकाः धाइ। व च्यागू अष्टमहाकुशल दान मध्ये थन थौं झीसं कठिन चीवर दान याइ, व थें तुं अष्टपरिष्कार दान याइ। लिसे लिसें दान ला झीसं विहार दान याना वइच्वनापिं, धर्मया निंतिं धर्म ख्यः पुण्य भूमिया रूपय् झीसं ख्यत्तं जग्गा दान याना वइच्वनापिं, बुद्ध प्रमुख भिक्षु संघयात दान याःपिन्सं याये खन उगु इलय्। वसपोलया महापरिनिर्वाणं ल्यू वसपोलयागु गुणयात लुमंके कथं, वसपोलयागु धर्मयात न्ह्याके कथं, वसपोलयागु धर्मयात सञ्चार याइपिं श्रावक संघ, थौंकन्हय् तक नं गुगु संघपिन्सं यानाच्वंगु गुणयात लुमंकाः संघ गौरव तयाः व संघदानया परम्परा नं न्ह्यानाच्वंगु झीसं खनाच्वनागु दुसा, अले धर्मदानया रूपय् चाहे झीसं धर्म प्रचारया ज्याखँ या, थुकथंया चाहे व सफू च्वइपिन्सं, अनुवाद याइपिन्सं, धर्मया खँ कनीपिन्सं व धर्म इनिज्या याये कथंयागु गु धर्म सञ्चार यानाच्वनी, थुकथं धर्मदानयागु ज्याखँ नं जुयाच्वन, लेखनं धकाः। थुकथं हे शासनिक रूपं थन गुगु महत्त्वपूर्ण दानयात गुगु परिभाषित यानात कथं शौचालय दानयात तक नं महत्त्व बियातःगु दु। न्हापा न्हापा झी सुं मनूत गन नं त्वाःबालय् झीसं फल्चा दय्का बी, याउँक च्वनेत, गनं झीसं हाःहिति दय्केगु, लः हाय्केगु, अज्याःगु ज्याखँ याइ। थ्व फुक्कं सकस्यां छगू सार्वजनिक हितया निंतिं यायेगु ज्याखँ खः। थौंकन्हय् झीगु लिभिङ स्ट्यान्डर्ड हाइ जुजुं वन। च्वनेगु थाय् बाय् हिला वन। न्हापा लुखा तये म्वाः, बोरा जक ठ्याक्क तःसां गाः वःगु जमाना दु। न्हापा स्वान तःलय् जक वंसां गाः वः अज्याःगु जमाना दु। हलु धाये धुंके कुथिं न्याये म्वाः, छलपोलपिं मुसु काःबलय् सीदये धुंकल। तर उकी जक झीपिं लिकुनाच्वनागु मरु। थौंकन्हय् न्हापा थें तुं भुतुलिइ मि दुयाः जा थुइ म्वाः। भुतुलिइ भुतुलिइ थ्यंक हे ग्यास वइगु जमाना वये धुंकल। वसः ह्यू वनेत जँ स्याः धकाः जँ बेकुं, जँय् लकुं छु धाइ, व घः बेकुं च्यानाः लः हये म्वाः, क्वथाय् क्वथाय् लः वइ जमाना जुइ धुंकल। वसः ल्हातं ह्यच्वने म्वाले धुंकल, वासिङ मसिन वये धुंकल। तर समस्या थ्व हे का। वासिङ मसिन ला वल, व वासिङ मसिनयात हाकनं छकः व अफ अन याइम्ह कान्छा कान्छी माल, थ्व का समस्या। क्वथाय् क्वथाय् च्वनाः एट्याच बाथरुम दये धुंकल, तर अन क्वथाय् छकः दना वनेत नं हाकनं थाकुइ धुंकल, थ्व का समस्या। तर किचन बांलाः थें तुं, छेँ बांलाः थें तुं अन व चबी नं बांलाये माः। थ्व धारणा आः हाकनं थुकियात चाहिँ नि बांलाये माःगु हे खः धकाः तछ्यानाः तःफाः यानाः धयाच्वने माःगु जरुरत मदये धुंकल। तर भगवान बुद्धं नं उगु इलय् हे 2600 वर्ष न्ह्यः चाहे पुनेगु वसः छलपोल छिकपिनिगु निंतिं जक मखु, स्वयं थः शिष्य भिक्षुपिनिगु निंतिं तकं नं सुविधायागु निंतिं गुगु प्रज्ञप्त याना बिज्याःगु नियमत थौं नं उलि हे महत्त्व कथं झीसं कयाच्वना। शौचालय दानयात तकं वसपोलं गुगु महत्त्व बिया बिज्यात, थौं शारीरिक रूपं, मानसिक रूपं मनूतय्त थीथी कथंयागु स्वस्थताया निंतिं गुगु छगू स्वास्थ्यया कारणं थुगु शौचालय बांलायेमाः धइगु अज्याःगु गु चाहिँ नि धारणा अयो अभियन्तात आः नं गामय् गामय् चले जुयाच्वंगु दु। थ्व झीसं खं। धायेबलय् थ्व च्यागू अष्टमहाकुशल दान मध्ये छगू महत्त्वपूर्ण दान कठिन चीवर दान नं खः। गुगु बुद्ध शासन थौं तक गुगु थेरवाद शासन न्ह्यानाच्वंथाय् थ्व छगू महत्त्वपूर्ण दानया रूपय् न्ह्यानाच्वन। कठिन चीवर दान स्वांया गां थें जुइमा, वा कठिन चीवर तसकं थाकुक ध्यबा खर्च यानाः जक यायेमा, अज्याःगु धारणा नं झीसं न्यनेकने याना हे च्वनागु दु। तर कठिन गुगु बुद्ध शासनय् छगू ग्यसुलाःगु दान कथं विधि, अनुशासन, नीति, नियम पूवंकाः यायेमाःगु व गुगु स्थिर दान कथं गुगु दानयात छगू बुद्ध शासनय् भन्तेपिसं यायेमाःगु कर्तव्य दु। चाहे व श्रद्धालु दातापिसं प्रार्थना यानाः दातापिसं नं गुगु संघ गौरवयात कायम यानाः यायेमाःगु ज्याखँत दु। अय्‌जुयाः थ्व दान बीपिं दातापिं, अले दान काइपिं वसपोल भिक्षु संघपिनिगु थःगु हे विशिष्ट गु अनुशासन लिसे स्वापू दु कारणं यानाः नं थ्व कठिन चीवर दानयागु महिमा, थुकियागु महत्ता व विशेषता अझ नं च्वजाइच्वंगु छलपोल छिकपिं सकसिनं स्यूगु हे खः। धायेबलय् कठिन चीवर दान न्ह्यः वर्षावासयागु खँ वइ। वर्षावास स्वलायंकं थुगु संघाराम विहारय् नं वसपोल विहार प्रमुख उपतिस्स महास्थविर लगायत थन मेमेपिं भन्तेपिं नं वर्षावास च्वना बिज्यात। थ्व वर्षावास गुबलय् धर्मया अभ्यास तसकं हे जुइमाः, तसकं हे धर्मया अभ्यास याइगु जुयाच्वन धइगु खँ पालि साहित्ययात झीसं बः कयाः अध्ययन याये फु। छलपोल छिकपिन्सं इलय् बिलय् बरोबर तिंशभद्र वर्गीय राजकुमारपिनिगु खँ जक न्यनाच्वन। कनाच्वंपिन्सं कना हे च्वन। कनीपिं जिपिं हे खः, न्यनीपिं छलपोल छिकपिं दातापिं हे खः। तर थन जिं न्हाचः सुरुइ गुगु कनागु दुन्निग्गहस्स लहुणो यत्थकामनिपातिनो धइगु धम्मपदया चित्तवर्गय् वइच्वंगु गुगु गाथा दु। थ्व गाथा स्वयं तथागत शास्ता श्रावस्ती स्थित अनाथपिण्डिकारामय् विराजमान जुयाच्वना बिज्याःबलय् कना बिज्याःगु गाथा खः। गुगु गाथा वसपोल तथागत शास्तां थः शिष्य भिक्षुपिं गुपिं वर्षावासया इलय् वर्षावास च्वने धकाः गुगु कर्मस्थान भावना कःघानाः ध्यान साधना याये धकाः वंपिं खः। इमिगु जीवनय् वःगु व ह्यूपाःयात कयाः, अले व हे प्रसंगवश गुगु थन घटनाक्रम जिं थन न्ह्यब्वये, व कारणय्, छु कारणय् देशना जुल धइगु छलपोलपिन्त स्पष्ट नं यायेगु जुइ। थ्व गाथा गुकिं झीत थ्व हे खँ स्पष्ट यानाच्वंगु दु कि वास्तवय् पलख पलखं झीगु मन हिलाच्वनी। क्षण क्षणं हे छगू चुट्किया भरय् थ्व मन हिली हं। हिलाच्वंगु दु ला कि मरु? हिलाच्वंगु दु धकाः चाय्के फु धइगु खःसा हिलाच्वंगु दु धइगु चाय्के फइ, खः धकाः छ्यं नं ल्हुकुक्क सनी। चाय्के मफुत धइगु खःसा छ्यं ल्हुकुक्क नं सनी मखु, खः धकाः भाःपी नं अःपुइ मखु। छगू पलखय् छगू बिचाः वइ, मेगु पलखय् हाकनं मेगु झीसं बिचाः याये धुंकी। अभिधर्मया दृष्टिकोणं थ्व चित्त गुलि दु गुलि दु। 89गू प्रकारया व गुगु चित्त, हला। अझ गनं गनं 102गू प्रकारया व चित्तयात झीसं थ्वः थ्वः यानाः विभक्त यानाः स्वल धइगु खःसा ससंस्कारिक व असंस्कारिक चित्त, माया, ममता, स्नेह, तं, द्वेष, ईर्ष्याजन्य चित्तयात स्वयावन धइगुसा गुलि दु गुलि दु। तर अय्जुयाः थन भगवान बुद्धं नं आज्ञा जुया बिज्याःगु खः कि क्षण क्षणं हे हिलावनाच्वनेगु, गुकेइत झीसं कःघानां कःघाये अःपुया मच्वनेगु, ज्वनां ज्वने थाकुगु, न्याल्ल ब्यां थें छौ छौ याना थें च्वनी, मेमेगु जुयाच्वनेगु, फुट्ट फुट्ट ब्यांचा तिन्हु थें तुं, छमा सिमां मेगु सिमाय् माकः तिंक तिंक न्हुइ थें तुं, उकथंयागु चञ्चल चपलतां युक्तगु थ्व चित्त खः। थ्व चित्तयात, थ्व मनयात झीसं सम्हालय् यायेमाः, बसय् तयेमाः। गथे झी थन छलपोल छिकपिं थुगु संघारामया धर्मागार धर्म हलय् आः उपदेश न्यने निंतिं शान्त दान्तपूर्वक च्वनाच्वन। व शान्त दान्तपूर्वक च्वनेत जि शान्त जुइमाः, हाले मज्यू। थ्व उपदेश न्यनेगु टाइम खः, उपदेश कनाच्वंगु दु। व भावना दत कि झीसं छु याये फइ? मन सम्हालय् याये फइ। तर व मन प्याहां वन, छु जुइ? अले खुसुखुसु, खुसुखुसु खँ नं ल्हाइ। वाला वाला, वाला वाला नं सना हइ। धायेबलय् थ्व मनयात वाला वाला संकीपिं नं सु? झीपिं हे खः। थ्व मनयात आः गथे शान्त, निशब्द कथं छगू सौम्य वातावरणय् गु झीपिं च्वनाच्वना, उकथं याउँक च्वनीपिं, याउँक च्वने लागि व लकस वातावरण दय्कीपिं नं सु? झीपिं हे खः। धायेबलय् थुकथंयागु चञ्चल चपलतां युक्त चित्तयात सुनां कःघाइ? सुनां थःगु मनयात बसय् तइ? थःगु चित्तयात थम्हं सम्हालय् याइ, वयात सुख दइ, शान्ति दइ, याउँसे च्वनी। गुबलय् तथागत शास्ता श्रावस्ती दु, कोसल नरेशं अधीनस्थ यानातःगु मातिका धकाः धइगु छगू गां दु। अन 60म्ह भिक्षुपिं तथागत शास्ता समक्ष अनुरोध बिन्ति यानाः गु कर्मस्थान भावना सय्‌केगु, अले उकियात न्हिथंया जीवनय् प्रयोग यायेगु अभ्यास याये धकाः छगू गामय् वनी। अन भिक्षुपिं थ्यंगु समाचार प्राप्त जुइ। मनूत मुं वइ, नके त्वंके याइपिं दान धर्म याइपिन्सं याइ। व हे गामय् छम्ह मातिका धकाः धइम्ह उपासिका गुम्हसिनं भन्तेपिनि प्रति श्रद्धा व आस्थां विभोर जुयाः भन्ते छलपोलपिं थन छगू व्यवस्थित थाय् दु। शहर स्वयाः भचा जक तापाःगु थाय् दु, अन च्वनाबिज्याहुँ। छलपोलपिं स्वलायंकं वर्षावास च्वनाबिज्याहुँ, जिमिसं प्रार्थना याये। स्वलायंकं छलपोलपिं अन वर्षावास च्वनाबिज्यात धइगु खःसा जिमिसं नं त्रिरत्नया शरणय् प्रतिष्ठित जुइगु, अले त्रिरत्न सहित गु शरण वनाः पञ्चशीलयात जिमिसं बांलाक पालन याये। अनुशासनयात जिमिसं बांलाक कःघानाः अनुशासित तवरं जीवनयात न्ह्याके। थुकथंयागु प्रार्थना ल्यू स्वलायंकं अन वर्षावास च्वं बिज्याःपिं भन्तेपिं मध्ये थकालिम्हसिनं अनुशासन याइ भन्तेपिन्त। का झी थन अथें अथें जंगलय् थन झीपिं मंगल याये धकाः पिकनिक वइपिं मखु। झी थन कर्मस्थान भावना याये धकाः, ध्यान भावनायात कःघाये धकाः, आध्यात्मिक सुख शान्तियात प्राप्त याये धकाः थन वइच्वना। अय्‌जुयाः झीसं गय् याना जिल, व कर्मस्थान भावनायात झीसं पूवंकेमाः। थवंथवय् झीपिं प्रमादी जुयाः मखु, अप्रमादीपूर्वक झीसं जीवन हनेमाः। छु यानाच्वना, छु बिचार यानाच्वना, छु ज्याखँय् झीपिं तल्लीन जुयाच्वना, थुकी झीपिं होशियारी, सजग व सतर्कतापूर्वक समथ भावना व विपश्यना भावनायात झीसं बांलाक क्वातुकेगु ज्या यायेमाः। थ्व क्वातुकेगु ज्याखँय् झीपिं अलमल जुयाः खालि बकं फुस्लु खँ जक ल्हानाः, म्वाःमदुगु खँय् जक वयुगुं खँ ल्हात, उयुगुं खँ ल्हात, दुइमरु सुइमरु खँय् जक तक्यन धयागु खःसा थ्व स्वलायंकं थन च्वनेगु कर्मस्थान भावना पूवनी मखु। अय्‌जुयाः झीसं थन छगू निश्चित अन्डरस्ट्यान्डिङ, छगू समझदारी याये माल। सुथ न्हापां दनबलय् छकः सकलें मुने, अले झीपिं थःथःगु चर्या कथं भिक्षाटनया निंतिं वनेगु जुइ, ल्याहां वये। ल्याहां वयाः ध्यान साधना यायेबलय् छम्ह छखे, छम्ह छखे अलग अलग च्वने। यदि छुं अज्याःगु परे जुल धयागु खःसा घन्टी थाये, घन्टी थायेबलय् बरु झीपिं हाकनं छथाय् मुं वये। साँझय् छकः मुने, सुथय् छकः मुने, मेमेबलय् झीपिं अलग अलग च्वनाः थःथःपिसं गुगु आत्म अनुसन्धान यायेगु ज्याखँ, गुगु झीसं कर्मस्थान भावना याये धकाः वइच्वना, बस व हे भावनायात झीसं क्वातुक ज्वने नि धइगु व समझदारी, व अन्डरस्ट्यान्डिङ जूकथं भन्तेपिं स्वलायंकं वर्षावास च्वनेगु क्वःछित। मातिका उपासिका गुम्हसिनं वर्षावास निंतिं प्रार्थना याःगु खः। छन्हु भन्तेपिन्त नके त्वंके याये धकाः खामनांचाय् जाय्‌क ज्वनाः पासा नं ज्वना वल। गन भन्तेपिं वर्षावास च्वना बिज्याःगु खः, व थासय् वःबलय् अन ला तसकं हे शान्त दान्त, क्वःकी हे हाःसः मरु, सुं हे भन्तेपिं खने मरु। गन वन? सकलें त्वःताः जकं वन ला धकाः मति। मेपिन्के न्यनीबलय् खः, भन्तेपिं थवंथवय् छगू समझदारी कायम यानाः अलग अलग च्वनाः नने हे मवासे ध्यान यायेगु, अज्याःगु कथं ज्याखँ यानाच्वन। अय्‌सा छु यायेगु ले सा? जिं नापलाइ मखुत आः। मखु, यदि नापलाये माल धयागु खःसा भन्तेपिं नाप नं लाये फइ, घन्टी थायेमाः। व घन्टी सुनां थानाबिल कि सकलें अन छु जुल, गय् जुल, सुं म्हमफुत ला, वइत वासः याये माल ला धइगु, सुं वल ला, छु जुल, अले अन मुं वइ। घन्टी थाःबलय् सकलें अन मुं वइ। उम्ह उपासिकां खनी, छम्ह छथासं वल, मेम्ह छथासं वल, मेम्ह छथासं वल। छगू हे लँपुं निम्ह नापं वःगु मखं। 60म्ह भिक्षुपिं दु। अनं वल, अनं वल। उपासिकाया मनय् न थवंथवय् कलह जुल ला, ल्वापु जुल ला, अय्‌जुयाः नने हे मतुसे थुपिं छखे छखे, छखे छखे लिना जुल ला। मिलय् जुइबलय् मुसुमुसुं काइगु ख्वाः, मिलय् मजुइबलय् थुसुं च्वनीगु ख्वाः झीगु हे खः। लय्‌लय्‌ताइबलय् इति इतिं प्वाः हे तित्युं न्हिलीपिं झीपिं, दुःख जुइबलय् छाति दया दया ह्वाँय् ह्वाँय् च्वाँय् च्वाँय् ख्वइपिं झीपिं हे खः। ख्वाः हे बँय् कुतुंनी थें च्वंक ख्वाः पाउँकीपिं नं झीपिं हे खः। तुतिं बँय् मचुइ थें तुं चञ्चल चपल जुया जुइपिं नं झीपिं हे खः। तर थन ख्वाः खिउँकाः मखु, शान्त दान्तपूर्वक थथःगु गुगु कर्तव्य इमिसं निष्ठापूर्वक पालन यानाच्वंगु व क्षण उपासिकां मखु, छु जुल भन्ते? छलपोलपिं नापं छगू हे लँपुं नं बिमज्याः, खँ नं ल्हाना बिज्याःगु मखु, मिलय् मजुल, छु जुल? ल्वापु जकं जुल ला? मखु। थ्व छगू जिमिगु प्रण, छगू संकल्प, छगू अभ्यास खः। छु यानाच्वना बिज्यानागु थज्याःगु अभ्यास? थ्व छगू श्रमण धर्म जिमिसं पालन यानाच्वनागु खः। श्रमण धर्म। थ्व श्रमण धर्म धकाः धइगु गज्याःगु धर्म? जिमिसं नं सय्‌के ज्यू ला कि मज्यू? जिपिं गृहस्थय् च्वनाः नं व श्रमण धर्मयात सीका थुइकाः जिमिसं नं उकथंयागु श्रमण धर्मयात परिपालन याये ज्यू ला कि मज्यू धकाः धाइबलय् श्रमण धर्म थ्व छुं नं सुचुका तये माःगु गुह्य धर्म मखु। सुनां सी, सीके मज्यू, उकथं तथागतं कनातःगु मरु। थ्व श्रमण धर्म धकाः जिमिसं आः थन गुगु कर्मस्थान भावनायात कःघानाच्वनागु दु। द्वात्रिंशकार सहित गुगु थन जिमिसं 32 कोठास धर्मयात सीकेगु ज्याखँ यानाच्वना। व 32 कोठास धइगु छु? उबलय् अन भन्तेपिसं आज्ञा जुइ। गुगु झीगु शरीरय् थीथी कथंयागु अंग प्रत्यंग दु। झीसं लुमंकेबलय् छलपोलपिन्त स्पष्ट जुइ। केशासं, लोमा, झिमिसं, नखा, लुसि, दन्ता, वा, तच्वः, छ्यंगु। थुकथं छसिंकथं मुत्तं पिसाब तक धकाः झीसं ब्वनी। थ्व आः नं झीसं ब्वने यानाच्वनागु दु। थुकथंयागु गुगु शरीरय् दुगु अंग प्रत्यंग दु, थ्व ला हिला हिला वनाच्वनी, परिवर्तन जुजुं वनी। आः बल्लाःगु कन्हय् बमलाइ। आः झीसं आहा धकाः धाःगु कन्हय् हाकनं छिछिर दुर दुर यायेमाःगु अवस्था वइ। बल्लाःम्ह बमलाइ, बांलाःगु बांमलाना वनी। थ्व फुक्क अशुभं युक्त जुयाच्वनीगु थुगु 32 कोठास दु। थुकियात लुमंकाः जिमिसं समथ लिसे लिसें विशेषेण पस्सतीति विपस्सना विशेष प्रकारं स्वयेगु गुगु झीसं नं लुमंकेबलय् धायेफु, चाहे व प्यंगू स्मृति प्रस्थान भावना, प्यंगू महास्मृति प्रस्थान भावनाया रूपय् झीसं चाहे व शरीरय् जुयाच्वनीगु संवेदना जू, हला। शरीरं वा मनं वा स्वभाव कथं स्वयेगु गुलि नं व स्मृतियात होश व सजग सतर्कतायात कःघानाः झीसं व संवेदनाया प्रवाहयात स्वयेगु धकाः धाइ। हला। व संवेदना काये कायानुपस्सी, वेदनाय् वेदनानुपस्सी, चित्तय् चित्तानुपस्सी, धर्मय् धर्मानुपस्सी। थुकथं झीकेगु चस्पालंनिसें कयाः पाल्तलय् तक, पाल्तलंनिसें कयाः चस्पालय् तक गुलि नं संवेदनाया प्रवाह दु, बस उकियात झीसं समताय् च्वना। झीसं गुबलें गुबलें मिखा तिसिनाः ध्यान यायेबलय् व समता त्वाः दल धयागु खःसा याउँसे च्वना, ओहो, गज्याःगु याउँसे च्वं, थथे याउँसे च्वंसा ज्यू धकाः आशा याइ। व आशा यायां हे हाकनं झ्यातुसे च्वना वइ, अले हाकनं मयल। याकःचा ध्यान च्वनीबलय् ला थः हे जुजु, थः हे महाराज जुइ। अले आधि घण्टा फ्यतुइ धकाः फ्यतुइबलय् 5 मिनेट वनी मखु, मिखा चाये धुंकी। फुलुक्क स्वइ, ए, 5 मिनेट हे मवंनि। ग्रुपय् च्वंबलय् सामूहिक रूपं ग्रुप सिटिङय् च्वनेबलय् कम से कम झीत छगू नैतिक दबाब दइ, मेपिसं स्वइच्वन ला, सिसी क्यामेरां स्वइच्वन ला, मिखा चाय्‌कल धाइ, गुलि वालवाल सनाच्वन धाइ, अय्‌सा जबरजस्ती तुति पीसे च्वंसां नं जिं पीसे च्वन धकाः स्वइच्वन धकाः झीसं व मतिइ तइ, स्वइदिसँ, अःपु मजू। च्वनेगु अभ्यास दु, बानी दुसा 1 घण्टा नं फ्यतुइ। च्वनेगु अभ्यास मरु, बानी मरु धइगु खःसा व 5 मिनेट फ्यतुइबलय् व 5 मिनेट दुने वं निकः मिखा कनी, तर 5 मिनेट नं मवन धकाः अले अःपु मजू। थन नं भन्तेपिं गुपिसं व समथ भावना, विपश्यना भावना लगायत गुगु झीगु शरीरय् दइच्वनीगु व संवेदनाया प्रवाह खः। थुकियात अनुलोम व प्रतिलोम कथं च्वंनिसें क्वथ्यंक, क्वंनिसें च्वथ्यंक गुगु स्वयेगु व क्रिया प्रतिक्रियायात स्वस्वं थुकथंया चर्या यानाच्वनाः जिमिसं नं याये ज्यू ला धकाः धाइबलय् उम्ह मातिक उपासिकां सय्‌का काल। सय्‌केगु धकाः धइगु स्यंम्हय्‌स्यां सय्‌केगु याकनं मजुइफु। गुम्हय्‌स्यां सय्‌के धकाः काइ, वं याकनं सय्‌का काये फु, स्वइदिसँ। सय्‌केगुलिइ उमेरयागु खँ जुइ मखु। व बचा दिकःम्ह न्हय्‌दँतिनि दुम्ह धइगु सवाल जुइ मखु। थःथःगु पुण्य संस्कारयागु खँ नं जुइ। संस्कार बल्लाःपिन्सं तुरुन्त उकियात लाना काइ। झीसं नं थुकथं खँ न्यना जक च्वनेबलय् गुलिस्यां सर्र लुमं नं जुइ, गुलिस्यां न्यँन्यं हे छपा न्हाय्‌पं नं न्यन, मेगु न्हाय्‌पं नं ब्वय्‌का नं छ्वइ, लखय् च्वय् थें तुं। लखय् आखः च्वय्‌बलय् च्वच्वं हे तनावनी। गुलि गुलिस्यां थन च्वंतले हे जक जूसां नं लुमनाच्वनी। जुरुक्क दन खुरुक्क थन हे वाइ, हुल याइ, दान याइबलय् घ्वात्तु घ्वाइ सिरल। उकथं नं जुइ। थ्व फुक्कं छु जुइ, फिसलय् च्वय् थें जुइ, फय्‌वल ला, सुं मस्त म्हितः वन ला हुयावनी। तर गुलि गुलिस्यां छु जुइ, ल्वहँतय् की थें जुइ, शिलापत्र थें। ल्वहँतय् कीगु आखः इतिहास जुइ। झीसं किरातकाल, लिच्छविकाल, मल्लकाल थुकथं अथें नवानाच्वनागु मखु। बुद्धकाल धकाः थुकथं अथें झीसं धयाच्वनागु मखु, ल्यनाच्वंगु इतिहासया कारणं। थुकथं ल्यंका तयेगु निंतिं उकथंयागु हे संस्कारयात झीसं अभिवृद्धि यायेमाः। व संस्कार छगू जन्मय् जक यानाः नं मगाये फु। क्वातुक जुल धइगु खःसा गाये नं फु। थन मातिका उपासिका नं संस्कार बल्लाःम्ह। अय्‌जूबलय् उम्ह मातिका उपासिकां बरु गुगु भन्तेपिसं स्यंकथं तुरुन्त हे स्वंगू फल। व थें तुं गुगु थन चाहे व श्रोता गु सकृदागामी मार्ग व फल, व थें तुं गु चाहिँ नि श्रोतापत्ति, सकृदागामी, अनागामी तक्कया व स्थिति उपासिका थ्यन। लिसे लिसें उम्ह उपासिकां परचित्त ज्ञान दइगु कथं खला, मेपिनिगु खँ नुगः सीगु कथं अज्याःगु शिक्षा तकं प्राप्त यायेबलय् उपासिकां मतिइ तइ, जिं गुपिं भन्तेपिन्त सेवा टहल इलय् बिलय् यानाच्वना, वसपोलपिं गन थ्यन थें, वसपोलपिनिगु ध्यान गन थ्यन थें, वसपोलपिं उलि ध्यानय् च्वये मथ्यंनि, छाय् थें नयेगु त्वनेगु मिले मजुल, उचित व्यवस्थापन मजुल। अय्‌जूबलय् उपासिकां छु यात, नयेगु त्वनेगु अन गुगु आवश्यक कथं मिले याना ब्यूबलय् उपिं भन्तेपिसं नं याकनं हे छु जुल, ध्यान प्राप्त यात, ज्ञान प्राप्त यात, लँपु तप्यन। अले उपिं भन्तेपिं उपासिका मातिकायात साधुवाद देछासें वर्षावास क्वचाल। वर्षावास धुंकाः आः भगवान तथागतयागु दर्शन याः वने, जिपिं ल्याहां वने धकाः बिदाबादा जुइ। लिपा भगवान बुद्धयाथाय् सुख दुःखयागु खँ न्यनेकने याइबलय् उम्ह उपासिका ला मनया खँ स्यूम्ह। जिमिसं गुबलें गुबलें थ्व नयेगु इच्छा याये, व नयेगु इच्छा याये, व ला टाइम टाइमय् थ्यनाच्वनी। गुबलें घ्यःचाकु नयेगु इच्छा जूसा व नं थ्यं, याउ नयेगु इच्छा जूसा व नं थ्यं। उकथंयागु गु चाहिँ नि जिमिगु मनय् च्वंगु खँ सीकाः उम्ह उपासिकां जिमित गुगु सेवा टहल यात, उपस्थान यात, अय्‌जूबलय् जिमिसं याकनं धर्मयात खँ थुइके फत शास्ता। थ्व खँ न्यनाच्वंपिं मेपिं भिक्षुपिं दइ अन। इमिसं नं मतिइ तइ, अय्‌सा जिपिं नं अन हे वनेमाल। अन हे वनाः धर्मया खँ सय्‌कः वनेमाल। धात्थें इपिं अन थ्यनी, अन थ्यंबलय् इमि त्यानुइ धुंकी। त्यानु चाःपिन्सं इमिसं मतिइ तइ, ओहो, आः थन गु फोहर तिनि, थज्याःगु त्यानु, जिपिं म्हन्यये धुंकल, छुं याये फइ मखु। धात्थें उम्ह उपासिकां तुरुन्त अन सफा सुग्घर याकीपिं छ्वइ हइ। इमिसं नं मनय् तइ, थ्व नये दुसा ज्यू, व नये दुसा ज्यू, फुक्कं अन थ्यनाच्वनी। जुजुं जुजुं छम्ह निम्हय्सिया छु मतिइ वल, ओहो, थन च्वनां खइ मखुत, खइ मखुत। झीके ला मनय् बांलाःगु जक मवः, बांमलाःगु नं वः। झीगु मनय् छु दु, थ्व नये यः धइगुपति तुरुन्त सीकाः अन थ्यं। मनय् नं झीसं गुगु पाप चेतना, गुगु कुबियाच्वनागु दु, अकुशल मनय् वइच्वंगु, थ्व नं ला उपासिकां स्यू। अय्जुयाः थन च्वनां खइ मखुत, मि फुत, मि फुत इपिं, अन च्वने मफुत। हाकनं इपिं लिहां वनी। उबलय् तथागत शास्तां उपिं गुगु झीसा ध्यान फु मवंकुसे लिहां वःपिं, गुगु ज्याखँयात इमिसं बांलाक कःघाये माःगु खः, उकियात बांलाक कःघाना मवःपिं, अले इमित मेगु छिमिसं अय्सा छुं हे याये म्वाल। कम से कम छिमिसं थःगु मनयात ला बसय् काये फु ला? मेगु छुं हे याये म्वाः, थःगु चित्तयात बसय् का। चित्तं दन्तं सुखावहं, चित्तं गुत्तं सुखावहं धाःगु थ्व। थःगु चित्तयात जक बसय् ति। थ्व चित्त गन गन तिंतिं न्हुइ, गन गन वनी। खला मन, झीसं मिखा तिसिना जक थन च्वने नु ले, गन मथ्यं। थन च्वंच्वं क्वाःबालं वःपिं उपासिकापिं क्वाःबालय् थ्यनी, झ्वाःबालं वःपिं झ्वाःबालय् थ्यनी, मखला, गन गन वःपिं किपुलिं वःपिं किपुलि बिहारय् थ्यनी, स्वयम्भू वःपिं स्वयम्भूय् थ्यनी। छु झीपिं पलाः न्ह्याकः वने माल मनयात अन थ्यंकेत? म्हिगः म्हिगः किजा पुजा थाइनं, म्ह पुजा थाइनं धयाः लुमंकेत झीपिं जुरुजारुं दने माल? म्वाः। आः झीपिं 70 वर्षया उमेरय् थ्यं खःसा झीपिंसं 60 वर्ष न्ह्यः मचाबलय् थय्‌का, अय्‌का धकाः लुमंकेत झीपिं जुरुजारुं दनाः ब्वाँय् वने माल? म्वाः। थन च्वंच्वं हे लुमंके फु। चित्तया प्रवाह धकाः धइगु थुलि वेग, थौंकन्हय्‌या विज्ञानं दय्‌कूगु व कङ्कर्ड विमान धकाः धाइ, थीथी कथंयागु ब्वाँय् वनीगु व गुलि नं विमान व स्वयाः नं थ्व फास्ट ब्वाँय् वनी, उलि फास्ट। पुलांगु लुमंकेत नं झीसं तुरुन्त हे लुमंके फु छगू चुट्किया भरय्। हानं कन्हय् जि थय् जुइ, अय् जुइ धकाः लुमंकेबलय् नं छगू चुट्किया भरय्। व फरवार्ड याये, व रिवार्ड याये थें भचा टाइम काइ, भचा अप्वः टाइम काइ, व ल्याखं जुइ मखु। छगू हे टाइमय्, उलि हे टाइमय् उलि जुइ। उकिं थ्व चित्तयागु चञ्चलता खः। थुकियात कःघाये निंतिं थन भगवान बुद्धं मेगु छुं मखु, इमिसं गथे थःगु मनयात बसय् तल, उखे थुखे जक मयासें थःगु ख्वाः थःम्हं स्वयेगु ज्याखँ यात थुकथं छिमिसं नं याये फुसा जीवन धन्य जुइ। अले उपिं भिक्षुपिनिगु निंतिं हे दुन्निग्गहस्स लहुणो धइगु थ्व गाथात्मक उपदेश कंगु खः। धायेबलय् व वर्षावासया इलय् मातिका उपासिकां 3 ला यंकं छलपोलपिं थन च्वना बिज्याःसा जिमिसं नं शीलयात रक्षा याये, शरणय् जिपिं वन धकाः थुकथं याःगु गुगु उदाहरणत दु। थुकिं स्वयेबलय् कि वर्षावास धकाः धइगु धर्म अभ्यासया निंतिं तसकं हे महत्त्वपूर्ण। 3 ला यंकं गु असार पुन्हिंनिसें कतिं पुन्हि तक वर्षावास च्वनी, कोजाग्रत पूर्णिमा धकाः छगू हे थासय्। तर व वर्षावास च्वनीबलय् नं थीथी कथंयागु व्यवधान वल, लःया दुःख जुल, मिया दुःख जुल, पशुपंक्षी जन्तुया दुःख जुल। थःगु नियम अनुशासनयात तःधंगु च्यालेन्ज दुःख वइगु खःसा व अन तुते जुइ फु। स्वयं भगवान बुद्ध वैरञ्जा धकाः धइगु नगरय् वर्षावास च्वं बिज्याःबलय् वर्षावास प्रार्थना याःम्ह उपासकं ल्वःमंकल। उलिमछि भिक्षुपिं लिसें वसपोल अन बिज्याये धुंकल, चप्पा चुं जक नयाः। गुम्ह कि झीसा सलयात नकेगु व दाना, चानाचुं, चप्पा चुं जक नयाः नं वर्षावास पूवंकूगु अज्याःगु ई दु। वर्षावास च्वने धुंकाः हाकनं लिहां वये माःगु अवस्था, सत्ताहरणया व्यवस्था, अझ वर्षावासयात परित्याग याना वये माःगु व अवस्था फुक्व याःगु व नियमत अन कट्टर कथं जक मखु, तर वर्षावास च्वने धुंकाः गुगु थ्व कठिन चीवर दान दु, व कठिन चीवर प्राप्त जुइपिं भिक्षुपिनिगु निंतिं चाहे व आमन्ताचार धकाः धइगु बिना सूचना गनं वने ज्यूगु, व थें तुं असमादानाचार धकाः, गणभोजन धकाः, व थें तुं यावदत्त चीवर दान धकाः दु, योचतत्त चीवर उप्पाद धकाः, व थीथी कथं सांघिक वस्तुयागु प्रयोग यायेगु थथे सुविधा सुइत दइ। वर्षावास च्वंम्ह भन्तेयात, कठिन चीवर प्राप्त जूम्ह भन्तेयात अज्याःगु आनिशंस प्राप्त जुइगु खःसा, व कठिन चीवर दान बीपिं व दातापिनिगु निंतिं नं छगू महत्त्वपूर्ण आनिशंस गु प्राप्त जुइ धकाः उल्लेख यानातःगु दु कि कठिन दातापिन्त विघ्न बाधा रहित जुइ हं। मनुष्य भय अमनुष्य भय रहित जुयाच्वंगु अवस्था दइ खःसा छुं नं अधीनस्थ सामान गुगु व सुरक्षित जुयाच्वनी। गथे थौंकन्हय्‌स झीसं छु धाइ, जीवन बिमा धकाः धाइ नि। हला, इन्स्योरेन्स, लाइफ इन्स्योरेन्स धकाः, मोटरसाइकलया इन्स्योरेन्स, गाडीगु इन्स्योरेन्स, छु आः जुजुं जुजुं मेडिकल इन्स्योरेन्स तकं वये धुंकल। अज्याःगु इन्स्योरेन्सं गु सुरक्षित जुइगु खः, दातापिनिगु जीवन सुरक्षित नकसां न्ह्यानाच्वनेगु अवस्था दइ। व थें तुं नयेगु त्वनेगुलिं नं झीपिं सुरक्षित, नसा त्वसां सुरक्षित जुइ हं। गुबलें गुबलें विखादी चिज अज्याःगु तक नं नुना छ्वये फुगु, उकिं नं झीत छुं मजुइगु अज्याःगु अवस्था दइ। तर थौंकन्हय् खाद्य पदार्थ, त्वनेगु लः गु विषादीयुक्त जुल धकाः ला पत्रपत्रिकाय् वइच्वं, थुकिं झीपिं होसियारी जुयाच्वना। नयेगु न्याः वनेबलय् न्हापा न्हापा जूसा मस्यूपिन्सं चाहिँ आहा बांलाः थ्व पाछाइ, थुके की प्वाः छप्वाः हे मरु, बांलाः धकाः न्याना हइ। आः थौंकन्हय् स्यूपिन्सं चाहिँ अर्ग्यानिक, अर्ग्यानिक धाइगु थौंकन्हय्, हला। व अर्ग्यानिक गज्याःगु जुइ, गुगु पाछाइ न्यायेबलय् अप्वः की प्वाः दु, व बांलाः धाइगु। छाय् उकी वासः छाकातःगु मरु का, मखु ला, वासः मरुपति की प्वाः दु, व बांलाः धकाः न्याना हइ स्यूपिन्सं। मस्यूपिन्सं की प्वाः मरु न्याइ, मखु ला। आः थौंकन्हय् ला अन झी मनूतय्‌त खिचाइत जक इन्जेक्सन बियु खः धकाः ला, भ्यान्टाय् नं इन्जेक्सन बी, स्याउ नं इन्जेक्सन बी, हला। छुके इन्जेक्सन मब्यू, तुरुन्त ततःग्वः जुइ, फुले ज्या वइ, अले व नयेबलय् साः हं झीत। तर थुकथंगु विषादीयुक्तं तक नं दाताइत व सुरक्षा जुइगु अवस्था प्राप्त जुइ। व थें तुं सरसामान लोप मजुइगु हं। तं हे तंसां हाकनं लुइ, हला। तने धुंकूगु चिज नं हानं गनं गनं का वं बी हइ, थ्वं बी हइ याना उकथं सुरक्षित जुइगु अवस्था दुसा, अले अज्याःपिं दातापिनिगु निंतिं, हला, थन छु सुअवसर प्राप्त जुइ हं। चिट्ठां लाः थें तुं। न्हापा न्हापा राफल चिट्ठा धाइ नि, हला। आः थौंकन्हय् छु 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 दु का, थौंकन्हय् नखः वल कि चिट्ठा खोले जुइ नि। फुक्कसितं लाइ ला चिट्ठा धाःगु? लाइ मखु। छलपोल छिकपिन्सं खँ अन भन्तेपिं नं वा चाहिँ झी बिहारय् नं ततःधंगु कार्यक्रम याइबलय् कल्पवृक्ष दान धकाः धाइ। उखुन्हु आनन्दकुटी कल्पवृक्ष दान याइबलय् जितः ला तुफि लाःगु का। फुक्कं हर्र न्हिलाच्वन। बिहारय् सफा या धाःगु जुइका छपिन्त, अय्‌जुयाः तुफि लाःगु हं। अवसर का, गुलिसितं गज्याः गज्याः सामान लात। थ्व अवसर धइगु फुक्कसितं दइ मखु, भाग्यं धइगु फुक्कसितं साथ जुइ मखु। भाग्ययात विश्वास याये मयाः थःगु थासय् दु, तर फुक्कसितं व चिट्ठा लाइ मखु, अवसर फुक्कसितं उत्तिक्यंकं दइ मखु। धायेबलय् थुकथं न्यागू आनिशंस प्राप्त जुइगु कठिन दान छलपोल छिकपिन्सं थौं थुगु बिहार वा चाहिँ नि गुगु थन झीसं संघाराम बिहारय् थ्व दान यायेत्यनागु जुल। कठिन दान यायेत्यनागु थ्व बिहार छगू ऐतिहासिक बिहार खः। जिं स्यूकथं 2038 सालय् स्थापित थ्व गुगु मचागाः, हला, थ्व मचागालय् झीसा क्वाःबा मय्‌जु धकाः धाइ रत्नमाया शाक्य, हला, वसपोलय् केहेँ थन झी कुमारी मय्‌जु थन हे दु, हला, कुमारी उपासिका थन हे दु। व थें तुं उबलय् जिमिसं दातबा, दातबा धायेमाःम्ह, हला, न्ह्याबलें अथे दातबा जक धाये, द्वारिकादास श्रेष्ठ पहलमानम्ह का। थ्व माइकया सः छु तःसः, वय्‌कःया सः अपाय् सः का। हला। धायेबलय् 38 सालय् थन 10 म्ह भन्तेपिं मध्ये थन आः वर्षावास च्वना बिज्याःम्ह वसपोल उपतिस्स भन्ते नं 38 सालय् थ्व हे संघाराम बिहार उबलय् मचागाः तिनि का। व 38 सालय् बूपिं मध्ये थन आः सोभित भन्ते नं दु, सद्धातिस्स भन्ते, कोलित भन्ते, भद्य भन्ते दु, मखु ला, मंगल भन्ते जुल, विनित भन्ते जुल, हला। थुकथं 8 म्ह भन्तेपिं ला आः नं दनि। तर 38 सालं लिपा अले वसपोलपिं गुलिं श्रीलंका, गुलिं थाइल्यान्ड वन, हला। 44 सालय् हाकनं निक्वःगु कथं थन चले जुल। निक्वःगु कथं याःबलय् हाकनं 10 म्ह मस्त सामनेर रूपय् पुटुपुटुं बुल। उके बूपिं मध्ये न्हापां बूम्ह जि हे का। 44 सालय् 10 म्ह बूपिं मध्ये आः गुम्ह ला गन्थ्यं गन्थ्यं का, तुय् जुल धायेमाल का। तर छम्ह जि हे ल्यनाच्वंम्ह तिनि का, हला। जि ल्यनाच्वन, तर धायेबलय् जिं थ्व धायेत्यनागु छु ले, थ्व हे संघाराम बिहार गन कि वसपोल नेपाःया गु चाहिँ नि खुम्हम्ह संघनायक, गुम्ह दिवंगत जुया बिज्यात वसपोल अश्वघोष महास्थविर। गुम्हस्यां थः अध्यक्ष जुयाः थौंकन्हय् अनिभि महासंघया अध्यक्ष जुया बिज्याः मैत्री भन्ते गुम्ह व्यवस्थापक जुल। उबलय्‌म्ह डाक्टर भिक्षु सुशोभन गुम्ह व्यवस्थापक जुल। उ इलय् ब्वलंपिं वा वयां न्ह्यः नं ब्वलंपिं, लिपा नं ब्वलंपिं गुलि नं दु। आः गुलिस्यां थःथःपिन्सं नं संघाराम विहारय् च्वनाः मत च्याः थें तुं छगू देवां हाकनं मेगु मत च्याके थें तुं गुलिं गन स्वयावन, गुलिं गन स्वयावंसां नं थःथःगु विहार कःघानाच्वन। न्हून्हू विहार दय्कल, गुलिस्यां पुलांगु विहारयात न्हूगु कथं दय्काः अन हे सञ्चालन यानाच्वन। तर थ्व धायेत्यनागु छु? थ्व नेपालय् बुद्ध शासनयात थिर धीर कथं न्ह्याकेगु निंतिं गुगु श्रीलंकाय् जक वनाच्वने म्वाः, थाइल्यान्डय् जक वनाच्वने म्वाः, बर्माय् जक वनाच्वने म्वाः धकाः गुगु थ्व संघाराम विहार थापना जुल। उबलय् अध्ययन अध्यापन याकः बिज्याइपिं वसपोल थन संघ उपनायक चाहिँ बोधिसेन भन्तेपिं हे खः, गुणघोष भन्तेपिं हे खः, थन शीलभद्र भन्ते दु, लगायत थन मेमेपिं भन्तेपिं वसपोलपिसं ब्वंकल, अझ अनागारिक अय्यापिसं ब्वंकः वल, दातापिसं ब्वंकल, उकथं जिपिं ब्वलनापिं खः। धायेबलय् थ्व छगू शासनिक चर्या का। थुकथं थ्व संघाराम उबलय् ट्रेनिङ सेन्टर खःसां आः विहारया रूपय् न्ह्यात, हाकनं ट्रेनिङ सेन्टरया रूपय् न्ह्याये फु। धायेबलय् थुके लिसे लिसें तुं 42 साल थ्यंबलय् गु चाहिँ नि स्थापित जूगु झी विश्व शान्ति विहारय् नं व हे थौंकन्हय् ट्रेनिङ सेन्टर न्ह्यानाच्वंगु दु। मेमेथाय् विहारय्, भक्तपुरय् मुनि विहारय् उकथं न्ह्यानाच्वन। हला। धायेबलय् थुकथं गुगु सांघिक चर्या नं थुकथं झीसं न्ह्याके फुगु खःसा थन छलपोल छिकपिन्त कठिनोत्सवया गु उपदेश जिं कना, 40 मिनेट धाःगु 43 मिनेट वन। जिं ताहाकः यानाच्वने मखुत। गु कठिनया आनिशंस प्राप्त जुइगु दातापिन्त व नं जिं कना बिया। कठिनया आनिशंस प्राप्त जुइगु भन्तेपिन्त व नं जिं थन कने धुन। तर थ्व कठिन छगू महत्त्वपूर्ण दान खः। थ्व संघयात बीगु दान खः। थ्व लच्छिया दुने जक याये फइगु, जुइ फइगु दान खः। गु काल दान खः। संघयात गौरव तयाः संघं नं गौरव कायम यानातयेगु कथं न्ह्याकाच्वनेगु दान थुगु ग्यसु लाःगु, धिसि लाःगु, थिर दानया रूपय् गु चाहिँ नि धर्म गौरवं युक्तगु कठिन चीवर दान आः छुं ई लिपा हे जुइ। थ्व नं संघयात हे गौरवपूर्वक लःल्हायेगु खः धइगु खँयात कयाः वसपोल संघ उपनायक भन्ते नं लिपा छलपोल छिकपिन्त कठिन वाक्य नं ल्हाका बिज्याइतिनि। थन उपतिस्स भन्तेयात बियु धकाः उकथं मखु। अय्‌जुयाः थ्व छगू महत्त्वपूर्ण दान। थौं थुगु महत्त्वपूर्ण विहारय् वा संघाराम विहारया गु आः धर्मागार धर्म हलय् थ्व दान नं जुइत्यंगु जुलसा छलपोल छिकपिन्सं थ्व कठिन व वर्षावास गु मातिका उपासिकायागु सम्बन्ध थ्व लगायत गुलि नं खँ छलपोलपिन्सं तसकं हे शान्त दान्तपूर्वक न्यनादिल, बिज्यात। उकिया निंतिं सकसितं साधुवाद देछाना। लिसे लिसें थ्व उपदेश कनेया निंतिं जितः गु सुअवसर चूलात, उकिया निंतिं थुगु संघाराम विहारया प्रमुख जुया बिज्याकम्ह वसपोल उपतिस्स भन्तेप्रति नं कृतज्ञता ज्ञापन यासें छलपोल छिकपिं सकस्यां हे जय जुइमा, भिं जुइमा, सुस्वास्थ्य प्राप्त जुइमा, सकस्यां छेँय् छेँय् नस्वाः वःगु स्वां ह्वयेमा, सकसितं न्हूदँ 1140 दँ क्यंगु लसताय् सकस्यां स्वस्ति मंगल जुइमा धइगु दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका यासें थौंया थ्व प्रवचन थनं तुं क्वचाय्के। सकसितं साधुवाद। इमं कठिनचीवरं भिक्षुसंघस्स देम कठिन अत्थरितुं। इमं कठिनचीवरं भिक्षुसंघस्स देम कठिन अत्थरितुं। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता होन्तु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु। म्वाः बी म्वाः छु मेगु, म्वाः बी म्वाः छु मेगु। वा फय् वःसां छु जूसां जिगु लँमापां छन्थय् वयेगु। वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। वा फय् वःसां छु जूसां जिगु लँमापां छन्थय् वयेगु। वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु। म्वाः बी म्वाः छु मेगु, म्वाः बी म्वाः छु मेगु। छंगु ख्वाः जक स्वःसां हे नं क्लेश हुयाः जिं छ्वयेगु। म्वायेगु थुलि बस पंगाः चीक न्हिन्हु जक हे खः वयेगु। छंगु ख्वाः जक स्वःसां हे नं क्लेश हुयाः जिं छ्वयेगु। म्वाये